ये है मोहित भैया की गाड़ी, कल रात के एक्सीडेंट होय रहिसे, तो खतरनाक एक्सीडेंट होय रहिसे। देख सकते हो आप मन कि ये साइड के दरवाजा पूरा फटफटा गए है, टायर। जय जोहार संगवारी मन, डायरेक्टर मोहित कुमार साहू कर 29 जनवरी रात के एक्सीडेंट होइस अउ ओकर क्लोजिंग पर्सन वाला के फोन कर करके थक गिस, लेकिन वो फोन नहीं उठाइस। अउ मोहित कुमार होइस ओकर सन नाराजगी और खफा, अथवा ओहर कोन इंसान रहिस ओकर सन हमेशा बर रिश्ता तोड़िस अउ हमेशा बर दोस्ती यारी खतम करिस। तो आवा जानथन पूरा बात में हो सीजी के खबरी। अगर आप मन के इसे दिलचस्प अउ इंटरेस्टिंग वीडियो देखना है छत्तीसगढ़ एवं फिल्म जगत के बारे में, तो सीजी के खबरी चैनल के सब्सक्राइब कर लेवा। तो चला संगवारी मन, बढ़थन हमन खबर के तरफ। तो डायरेक्टर मोहित कुमार साहू के एक्सीडेंट हो गिस, तो एला देखात हई जीएस शर्मा अउ अभिषेक शर्मा हर, ओमन कर वीडियो फुटेज ला, ओमन के गाड़ी हर डैमेज हो गिस है, ये चीज ला देखावत हई। भाइयों, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये है मोहित भैया की गाड़ी, कल रात के एक्सीडेंट होय रहिसे, तो खतरनाक एक्सीडेंट होय रहिसे। देख सकते हो आप मन कि ये साइड के दरवाजा पूरा फटफटा गए है, टायर पूरा निकल चुके हैं, मगर गाड़ी ला तो नुकसान होय है, मगर भैया एकदम खैरियत से, आप लोग चिंता झन करो, बहुत स्वस्थ है, मस्त है और अभी व्यस्त है वो। सबो जन के फोन आथे, तेकर सेती सबसे बात करेंगे। ऐसी ऐसी एकर सेती बोलत हूँ कि भैया ठीक है, मतलब सब चली, गाड़ी तो फिर भी आ जाही, बन जाही, कोई दिक्कत नहीं है। मगर आप मन की दुआ और आप मन की कृपा है एन माही के ऊपर और मोहित भैया के ऊपर, जो अतका बड़ा हादसा होय के बाद भैया ला एक खरोच नहीं आया है। गाड़ी का देख सकते हो, बहुत बड़े बड़े खरोच आए हैं। तो अभी हम सबो जने आए हैं भैया के सपोर्ट बर। हमको कल रात भर जब हमन देखे रहे तो बहुत हालत खराब हुई थी गाड़ी की। अरे, बहुत हालत खराब थी। भैया का अचानक से फोन आया जिप्पी को, और वहाँ पे हम लोग बहुत टेंशन में पहुँचे यहाँ पे। और जब पहुँचे तो सबसे बड़ी खुशी की बात हमारे लिए ये थी कि मोहित भैया को एक भी खरोच नहीं आई थी। ये सब माता रानी कृपा है, ये सब आप दोस्तों की कृपा है, आशीर्वाद है, प्यार है। तो आप देख सकते हैं गाड़ी अभी टोचन हो रही है। तो ऐसे है कि अभी सब ठीक है, सबो जन आए हैं, प्रशांत भाई भी आए हैं, सब टॉम भाई भी आए हैं, पवन भाई भी आए हैं। तो हम सबो जन रात भर मतलब ऐसे है कि साथ में रहे और भैया ला ले बर तो जैसे रात के मोला फोन आइस तो अभिषेक भाई ला मैं पिकअप करे हूँ और नेहा। तो संगवारी मन, जीएस शर्मा अउ अभिषेक सिंह कर बात ला सुन के ऐसे लागत है डायरेक्टर मोहित कुमार साहू के एक्सीडेंट में कुछु नहीं होइस है। अउ काबर कुछु होइस संगवारी मन, ओके छॉलीवुड इंडस्ट्री के ओकर जरूरत है आगे बढ़ाए बरे। और मोहित कुमार साहू भी सबो दर्शक मन ठन एगो वीडियो शेयर करिस, तो आप मन भी देख लेवा ए वीडियो क्लिप के झलक ला। जोहार, राम राम, प्रणाम छत्तीसगढ़ वासी मन ला, अउ मोर सबो शुभचिंतक मन ला भी बहुत बहुत प्रणाम है, अउ आभार है, धन्यवाद है। कल रात को मोर एक्सीडेंट हो गइस हे गाड़ी के, मोर गाड़ी तो डैमेज हो गए, लेकिन मैं बढ़िया हूँ, स्वस्थ हूँ। सब झन के मैसेज आथे, कॉल आथे, फोन आथे, आप मन मोर अतका चिंता करत हो, तेकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद और आभार व्यक्त करत हूँ। लेकिन इसे दुख के बात है कि मोर एक अपन पर्सन जो रहिस हे, जेला सबसे पहली कॉल करे हूँ, मोर हालत खराब रहिस हे वो टाइम, सबसे पहली नंबर ओकरे रहिस हे, ओला 100 से ऊपर कॉल करे, 100 से ऊपर। और वो व्यक्ति के मतलब सोचो कि अभी तक कॉल बैक नहीं आया। सोशल मीडिया में वो नहीं देखे होही मोला, मोर स्थिति नहीं देखिस होही, मोर गाड़ी की स्थिति नहीं देखिस होही, लेकिन ओला ये समझ नहीं आइस कि चल कॉल कर लो, मिल लो या बात कर लो, कम से कम मैसेज कर लो। ये होथे अपन बहुत ज्यादा क्लोज रहने वाला पर्सन मन के हरकत। पर खैर कोई बात नहीं, आप सब जनता हो, बाकी मोर दोस्त यार मन है, सब है, पूरा सब साथ रहिस हे, जीत, अभिषेक, कौशल, नेहा, बाकी सब झन मोर इंडस्ट्रीज के मोर भाई मन हा, मोर करीबी दोस्त मन हा, सब मोर धीरे धीरे पहुंचिस सब आइस, लेकिन एक व्यक्ति के ना कॉल आइस, ना फोन आइस, ना मैसेज आइस, जबकि सबसे पहली कॉल और सबसे ज्यादा कॉल वही कर रहे हैं, उम्मीद करके कि शायद मोर टाइम ऐसी स्थिति रहिस हे कि मोला काकरो नाम कोई नहीं सूझिस, लेकिन वही सबसे पहली सूझिस। मोर से बड़ा गलती हो गया फोन लगा के, ओकर से उम्मीद करके, तो ओकर से भी क्षमा चाहता हूँ कि मोहित साहू के कॉल आज के बाद वो पर्सन ला जाए भी ना, कभी मैं ओकर से उम्मीद करूँ। नाराजगी, लड़ाई झगड़ा ये होथे, वो सब अपन जगह होथे, लेकिन इसी स्थिति में जब इंसान तकलीफ में रहिथे या ऐसे मोर साथ एक्सीडेंट हुइस, मैं उम्मीद से ओला फोन करे हूँ, और चल ठीक है, ओला तो नहीं मालूम होइस कि मोर एक्सीडेंट होए, कॉल करे हूँ, लेकिन 100 कॉल अगर कोई व्यक्ति के जात है और ओकर बाद वो कॉल नहीं उठे, ओकर बाद सोशल मीडिया में अगर वो देखिस, वो मोला कॉल बैक नहीं करिस, रिस्पॉन्ड नहीं करे, तो बड़ा दुख के बात। तो आप मन देख सकत हव संगवारी मन, मोहित कुमार साहू हर कितना ज्यादा दुखी है, ओकर साथ में ऐसे होए है। तो ऐसे कौन इंसान करिस हो तो मोके पता नहीं, पर बहुत दुख लगत है मोके। लेकिन खैर कोई बात नहीं, आप छत्तीसगढ़ वासी मन हो, सब झन बहुत मया दे हो, बहुत दुलार दे हो, बहुत आशीर्वाद दे हो, तेकर सेती मैं सुरक्षित हूँ, आज स्वस्थ हूँ। और मैं हमेशा आप मन के साथ रहूं, आप मन के लिए एंटरटेन के लिए, हंसाए बर, गुदगुदाए बर, आपके मनोरंजन बर मैं हमेशा फिल्म बनाहूं, आपके दुलरवा बेटा बन के रहूं। और मोर ओटीटी में हमेशा फिल्म लात रहूँ, यूट्यूब में हमेशा गाना लात रहूँ। बस इसने आशीर्वाद आप मन हमेशा बनाए रखू मोर बर, काबर कि मोला अतका खुशी होथे कि जो व्यक्ति मन मोला नहीं जाने, मतलब जेकर से मोला, मतलब ओला भी मोला कोई मतलब नहीं है, ना मोला भी ओकर से कोई मतलब नहीं है, उहू मन हा सोशल मीडिया में देख देख के नंबर ला खोज खोज के फोन करत हे, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप में मैसेज करत हे, "भैया कैसे हो, भैया कैसे हो, ठीक तो हो ना, आप ला कुछ तो होइस नहीं?" मतलब वो मन ला अतका चिंता है और मोर करीबी ला थोड़ा भी चिंता नहीं होइस। खलत हे बात है, लेकिन खैर कोई बात नहीं। मैं तो बस अतके बोलना चाहता हूँ, मैं स्वस्थ हूँ। आप मन हा जो मोला आशीर्वाद दे हो, अउ माता पिता के जो मोर आशीर्वाद रहिस, मोर भाई, मोर बहिनी, मोर घर वाले, मोर पूरा दोस्त यार मन के मोर साथ प्यार अउ आशीर्वाद रहिस न, तेन आज मोला सुरक्षित रखिस हे। तो आप मन के सामने हो, अउ देखे हो गाड़ी की स्थिति का रहिस हे, ट्रेलर आके ठोक दिस सीधा सीधा, अउ स्पीड से निकल के रुकिस भी नहीं है सामने वाला। आधा घंटा तो इसे हो गए रहिस कि मोर शरीर अउ मोर दिमाग जीरो हो गए रहिस हे, लेकिन हो गए। आप मन के सामने हो, स्वस्थ हो, बस यही काफी है। और पूरा छत्तीसगढ़ के प्यार, छत्तीसगढ़ वासी मन के प्यार, मोर मायूर मन के प्यार मोला मिलिस, आशीर्वाद मिलिस हे, एकर बर बहुत धन्यवाद। और आप मन मोर बर अतका चिंता करत हो, अतना बढ़िया मैसेज करत हो, चिंता कर करके, तेकर लिए धन्यवाद, आभार। और मैं हमेशा आप मन के साथ हूँ, ऐसे ही हमेशा बने रहूँ। प्रणाम। तो आप मन के वीडियो पसंद आइस तो लाइक कर दो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेव। मिलथन संगवारी में नवा वीडियो में। जय जोहार।